अगस्त्यकृत महाषोडशी। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः। ॐ ह्रीं श्रीं कयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः। ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीं कैयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीं कैयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीं कैयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीं कैयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीं कैयैलह्रीं हसकहलह्रीं सहा सकलह्रीं सौः ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ नमः।